जय सेवालाल, तम देख रहे सेवन टीवी गुरु बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। सारे देशेर माई एमपी इलेक्शनेर गड़बड़ चालरी छ। मोटी मोटी पार्टी बीजेपी अन कांग्रेस ये दी। तो ये दोई पार्टी ती कुणसे पार्लियामेंट नियोजकवर्ग मेती केन हुबारनु करन केतानी थोड़सेक मनक्यार पूरा नाम डिक्लेअर हेगी छ। अजी थोड़सेक काई तसेक पेंडिंग रकाड मेले छ, कसेन रकाड छ मालम छेनी। पण इना अब ऑलरेडी प्रचारम जकोण उंदर उंदर चालरी छ। काई को एक मीटिंग घाल देतानी ना, नहीं तो कार्यकर्ता पार्टी नायकुलेन येन वोन से भळतानी ना, भेटी वेतानी ना से आंग जारे छ। पण इना म तो हजी कती गो कोनती। कसेन करन कतो जरा आपण अबेतीस काई गड़बड़ किदे करन कतो खाली पीली केसे करना का, अजी काई को करना का, हनु करन केतानी ना, म तो अजी काई छे नॉमिनेशन घाल द जेर पच्चस। सीनू भ्या तू भी पोटी कररो छी काई करन केतानी थोड़सेक मनक्या केले तेणो। तो म अब ये पार्लियामेंटेर इलेक्शनेर माई म भी जहीराबाद पार्लियामेंट नियोजकवर्ग मेती पोटी कररो छु। तमने दिकारे हुण इदे बीबीकेडी करन केतानी ना। बीबीकेडी करन कतो भारतीय बहुजन क्रांति दल अन भारतीय बंजारा क्रांति दल करन केतानी ना इदे बीबीकेडीर पार्टी छ। तो ये पार्टी ती म भी जहीराबाद पार्लियामेंट ती पोटी कररो छु। Already B form भी लिया है। तो ये बी फॉर्म अब काई अब पोटी कर जना आपण नॉमिनेशन घालनु काई तो नॉमिनेशन घाल जना सेन मालम छ के सीनू नायक बरोबर कीदो भा, हनु करन केतानी ना। तो तू अतरा जल्दी कसेन पोटी माई आरो छी? अजी घणे घणे दाड़ छ, अजी मस्तु वरस तोन पोटी करेन, ज्यादा एज भी काई छेनी। हनु करन केतानी थोड़सेक मनक्या भी जरा केरे, पण इना काई करिया, आपणा काम आपण करनु। तो अब मन हनु पोटी करनु करन कसेन लागे करन कतो, आपणे गोरमाटी वाळे न्याय हेरी कोनी। कत्तेर वत्तज हनुच डेवलपमेंटेर माई लार पड़े हेरे। जे सारू करन म पोटी करेन तो आंग आयो छु, तमार सेर आशीर्वाद रेणो। तो देखो मार भाई भ्यावो, आपणा एवढी छ जकोण इना नारायणखेड़ नियोजकवर्गम असेंबली, नारायणखेड़ रेद, जहीराबाद रेद, अजी झुकल रेद, आंदोल रेद, एवढी एल्लारेड्डी साम रेद, बांसवाड़ा साम रेद, कामारेड्डी साम। तो ये एरिया मा थोड़सेक जागा असल घणे कतो घणे लार पड़े रे। एल्लारेड्डी म तो असल गोरमाटी वाळा टांडोर माई कनीसम घर छेनी तो झुंपड़ा भी बसरे छ। एक एक टांडो ना रोड छेनी। नारायणखेड़ेन तो घणो कतो घणो घोरम परिस्थिति छ। जे सारू करन, रोडे पाणीर घणो वेला छ करन केतानी ये वेला भावेटी से देखतानी ना छ, मच पोटी करो तो कुरच करन केतानी ना एक आलोचना आई, थाट आई जना जकोण ना म पोटी कररो छु। तमार सेर आशीर्वाद रेणो, तमार सेर वोटे भी रेणो। आपणेर वोटे आपण घाला, कोरिकारेन कतरा दाड़ करनी करा। तो आपणेर वोटे आपण घाली दे करन कतो भी आपण जीत जावाचा केर बात है। तो तमार सेर जितार भाजो तो तमा परच। नहीं तो सीनू नायक अब अतरा जल्दी काई करेन तू, कसेन कररो छी, लारती देखानु ना करन केतानी ना, थोड़सेक मनक्या हुबर करन भी केरे छ, थोड़सेक मनक्या मत करन भी केरे छ। तम कमेंट मा काई लखो छो, देखो, पोटी करो तो कुरच, न करो तो कुरच करन केतानी ना। तो देखो मार भाई भ्यावो, काल 7 तारीखेर काई, 7 कोनी, 6 तारीखेर दाड़ जकोण ना हैदराबादेर माई तुकुगुड़ा छ, तुकुगुड़ार माई घणो मोटो सभा घाले ते कांग्रेस पार्टी वाळे। तो ये सभान घणे मनक्या गे, पब्लिक मामूल का कोनी, एक रेंजर माई गे होता, समोर चाली सभा। तो ये राहुल गांधी आये, तो राहुल गांधी काई छ जको स्थानिक तेलंगाणारो सीएम केर वात रेवंत रेड्डी। तो सीएम के तेस की डायरेक्ट केसीआर धार दिया होच। तो केसीआर काम आवो ऐसे घणे कतो घणे, मोतानी मात्रम जरा केसीआर नाम हनु फेमस हेगो। पण इना काई कर्या, 10 वर्ष आराम से चलाये तेलंगाणान, आचो राज कीदो। अब एक वणा अवकाशम दिने छ कांग्रेस वाळेन, तो कांग्रेस वाळ काई काई करच काई नको देखतेच रेणो। पण इना कांग्रेस पार्टी आपणेन मोसम कीदी करन केतानी एकच वाते पर मडेर कांग्रेसेन मस्त सपोर्ट कीदो गोजोको इलेक्शनेर माई, असेंबली इलेक्शनेर माई। सपोर्ट कीदे, से कीदे, पण इना काई करा, अब आपणेनच बरोबर खेर कररे कोनी जना, आपणे गोरमाटी वाळेनच गुर्तिस्तानी कुणसी नॉमिनेशन पोस्ट का, नॉमिनेटेड पोस्ट रच नी, तो ये कुणसी भी नये दाजू, एमएलसी नये दाजू, आपणे गोरमाटीन जरा कररे करन केतानी एकच येती जकोण ना, म अब बीबीकेडी पार्टीर माई जॉइन हेतानी ना, जरा पोटी का करेन मांग आय चुकेर वाता। येर साथ साथ म्हणजे काई छ करन कतो, अब तग्गा पोर छ, एक एक भांड लेरो, कर लेरो, कानवाय से रेडी हेगी। अजी काई करन कतो प्रचार रथाल से रेडी हेगी छ। आपणेन तो अजी काई छेई, प्रचार रथम करेन कतरा कळा, एक ऑटो पर चार फ्लेक्सी घाल दिने करन कतो हेगी खतम। उंदे रात्र आपण सुपिटाप करेर भी काई छेई, आपण गरीब मनक्या कु प्रचार करनु को हनुज करनु। अन भरेलकान भी हनुज सपोर्ट किदे, उन आर्थिकंगा सपोर्ट किदे, अन नॉर्मलगा सपोर्ट किदे, तो भरेलका तो मालम हेणु, तो बापड़ीसी वही भी जरा समर किदी। तो येर साथ साथ वजे काई छ करन कतो आजेर दाड़ेन स्पेशल काई करन कतो घणी मनक्या पैदा हुये छ। उनमाई एक अल्लू अर्जुन करन केतानी एक हीरो छ, तो हीरो भी पैदा हुयो छ केर बात। तो आज बर्थडे छ बन्नी रे, अल्लू अर्जुन हीरो, सारू 7 टीवी गोर बंजारा समिति जन्मदिन शुभेच्छा, हैप्पी बर्थडे। येर साथ साथ अजी घणे मनक्या बर्थडे करे छे, सेन आज हैप्पी बर्थडे। तो येर साथ साथ एमएलसी कविता। तो एमएलसी कविता ऑलरेडी तिहार जेलेर माई छ, दिल्ली माई ईडी अधिकारील वोन अरेस्ट करनाके अना लेजान माई घाल दिने छ। अजी कतराक मनक्यान घालच को मालम छेनी। केसीआर सारू एक जेलेर माई, चंचलगुड़ा जेलेर माई एक डबल बेडरूम बंधाव करके तन्ना रेवंत रेड्डी के कोच, अजी भी केज रोच। तो कवितान तो घाल दिने छ। कविता अब ऑलरेडी जेले माई छ। बेल मांगरी छ, म भार आणो, मार नानक्या छोरा जकुन एग्जाम से छ। चुचाबरू कन रेन ई करनु, वो करनु कन केतानी केरी छ। अब वोन जेले माई ती भार काढेर तो सूचना अधिकारी कोनती केर बात। भार गी करन कतो से साक्ष्याल एवो से मार तारुमार हेजाच केर बात। जे सारू करन भार मेलरे कोनती, भार मेले करन कतो से परेशानी फजीती हेजाच करन केतानी ईडी भी हनु सोच रीच केर बात। केजरीवालेन भी मायज रगाड मेले छ। येर साथो साथ आज कोन्ना संपूर्ण सूर्य ग्रहणम छ। आज ग्रहण पकड़ारे छ। आपणे इंडियार माई कोनी, ये वोड़ी अमेरिका सम काई वोड़ी दूसरे दूसरे देशाले मा दिखावच करता संपूर्ण करन कतो पार सारी सुरडू सारी बुरा जाच केर बात। तो आपणे कन तो अब काई छे, आपणे कन दशकान दिखाव तो दिखावच काई को देखते रहणो। तो काई करिया? आज मात्रम संपूर्ण सूर्य ग्रहणम छ। तो वोड़ी काई करन कतो वोड़ी डे टाइम, आपणे कन दाड़ छ कतो वोड़ी रात रच। तो आपणे कन रात 9 बजे 12 मिनट मात्रम ग्रहणम छ। 9 बजे 12 मिनट करन कतो आपणे कन काई तसे भी दिखाई नी केर बात। आपणे कन रात रच, रात सांझ 5-6 बजे लगा पकड़ा करन कतो ढेर ढेर दिखातो काई को 6-7 बजे लगा। पण इना आपणे कन रात रच नी, रात कसे दिखाय नी, असल दिखाय नी। हाँ? तो ई मात्रम ग्रहणम कत करन कतो वोड़ी अमेरिका सा दूसरे दूसरे देशालेर माई मात्रम ई ग्रहणम रच। कुणसे कुणसे देशाल करन कतो Mexico, Canada, Europe, UK, Ireland, America, असे ये देशाले उंदे मात्रम संपूर्ण सूर्य ग्रहणम छ। येर साथो साथ वजे काई छ करन कतो क्राइम न्यूज भी घणे छ। आंध्रा मा भी हनुच गड़बड़ चालू छ इलेक्शनेर। जगन मोहन रेड्डी एकड़ी, चंद्रबाबु नायडू एकड़ी, पवन कल्याण एकड़ी। तो ऐसे मस्त प्रचार कर लेरे छ धूमधाम ती, एक रेंजेर माई प्रचार चालू छ। तो काई करिया, सारे देशे मा इलेक्शन रे तो बिजी छ। अब बगाई आरी काई न्यूज माई आज बगाई डिगरे। वजे का क्राइम न्यूज छ। अमेरिकार माई, अमेरिकान पोटी का चाइना से रेडी कर लेरी छ विन्यासाल, समुद्र में भी बोटेर माई एवो से विन्यासाल कर रे छ। येर साथ साथ गड़पा गड़पा कु काषायम का जो वो एती काषायम करन कतो तमने मालम हेणो, काई कच वोन अरेंज कर लेरे छ। काषायम करन कतो हनुमानेर करन, मोत्तानिकी बीजेपी झंडा केला। गड़पा गड़पा कतो घरे घरेन भी हनु। तो ये पार्टी वाला देखो तम, काल मने एक विचित्रम गा लागी। एक टाइम पर टीडीपी पार्टी ती एमएलए गा हुई जो कोनी ना अरुणा तारा, अजेक बीबी पाटिल, अजेक गंगाराम, ऐसे दूसरी दूसरी पार्टी केर बात। ये दूसरी दूसरी पार्टी रेता पर भी एक जागा बेसतानी ना, एक स्टेज पर बेसन जरा मन विचित्रम गा लागे। काई करन कतो अभी पॉलिटिकल छ, कोई केवड़ी फरच, कोई केवड़ी जेर स्टाइल जेन रच। तो हनु एक स्टेज पर बेसतानी ना जरा ई चाली केर बात उंदेर मीटिंग है, फीटिंग है। तो हनु धर्मपुरी अरविंद अन भूपाल रेड्डी, वजे काई छ करन भूपति रेड्डी, भूपति रेड्डी अन बाजी रेड्डी, जीवन रेड्डी केर बात। ये दी तीन मनक्या भी काले ना एक स्टेज पर दिखाए। तो दिखाते करते रच, चालते रच, हनु छ। ये साथ साथ इलेक्शन कमीशन जरा ई किदी जे सारू कति भी काई पिसा मिसा लेलेन गे करन तो तम जाग्रता, 50,000 ती ज्यादा रे करन तो पिसान सीज करना करे छ। तो ई पिसा कति दिला है, खाई न करन के ताना। 49,000 रुपया रतो ओके, परवा छे। पण इना 50,000 का, ये लाख रुपया, 2 लाख रुपया, 3 लाख, 5 लाख, 10 लाख, ये लाखों रुपया कती रेतो भी वो पूरा विवरण केणो, अने इलेक्शन कमीशन वो पिसा मतानी की वो पुलिस वाला पिसा ले लेरे जो पण ना इलेक्शन वेगी जेर पच लारती दच कच। तो लारती दतई और पूरा इन्फॉर्मेशन पूरा देणो कती ती ल्याच पिसा काय ना करन के ताना। तो देखो, ये साथ साथ अजे काई छ करन कतो सवार उगादी पंडगा, एडवांस गा आपण गोर भाई भी उंदेन, बाई भेने उंदेन, गोर समाजेर प्रति एक मनक्या उंदेन एडवांस गा उगादी शुभेच्छा, शुभाकांक्षलु। सवारे ती नव साल तेलुगु वाळेर, कारण तेलुगु कैलेंडर प्रकारंगा ऑलरेडी इंग्लिश वाला तो 1 तारीख जनवरी ती नव साल कच, पण इना आपणा हिंदू सांप्रदाय प्रकारंगा नवो साल सवारे ती लागो। पंचांगम भी नवी पंचांगम सवार आवच। गुళ్ళు गोपुराल गुड़ीगंजान बेटरो तम जान देखो, पंचांगम पकड़े तन्ना पंतुल बेटरच, पंतुलेर सवार मस्त गिराकी वच। उंदुर जातकम काई छ, काई न छ मालूम करले सारू सवार गुड़ीर माई पंतुलेर घण बिजी बिजी रच। तो ये छ आज न्यूज। ताड़ीमार न्यूज देखतानी सपोर्ट करे सारू हरेकेन धन्यवाद केतो हुयो तमार जादव सिंह। जय सेवालाल।